नाज़रीन, नफीस नगर शहर जे लाइ करोड़े रुपयनि जी लागत सां जुड़ियल वाटर सप्लाय जो निज़ाम 8 सालनि खां नाकारा बणियल आहे। वधीक तफ़सील लाइ ॾिसूं था अकरम चांडियो जी हीअ रिपोर्ट। जी नाज़रीन, असां हिन वक़्तु मौजूद आहियूं नफीस नगर शहर जे मेन वाटर सप्लाय ते, जेको 8 साल पहिरीं तक़रीबन 1.5 करोड़ जी लागत सां ठही तयार थियो, पर अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त उहो अॼु ताईं स्टार्ट ई न आहे सघियो। हिते जा 8000 आबादी रखंदड़ शहरी जेके अॼु बि गंदो पाणी पीअण ते मजबूर आहिनि, वधीक उन्हनि खां पुछंदासीं त हुननि जो छा चवणु आहे। असांजे नफीस नगर में 8 साल अॻु में वाटर सप्लाई जी स्कीम ठही हुई, जेका ठहण खां पोइ नाकारा बि थी चुकी आहे, पर सिर्फ़ु जेको उनजो कमु जेको आहे रोलड़े जो शिकार आहे, सिर्फ़ु पाइप लाइननि ताईं महदूद आहे। नफीस नगर में तक़रीबन पूरे शहर जे आस पास ऐं उनजे जेका रवासी आहिनि तक़रीबन परेशान आहिनि पाणी जे करे। नफीस नगर जा हेठि तक़रीबन जर जो पाणी जेको आहे तक़रीबन टोटल आसे पासे जो जेको आहे उहो खारो पाणी आहे। इन करे नफीस नगर में जेको बि पाणी जे करे जेका बि रवासी आहिनि ॾाढा परेशान रहनि था, ऐं इन करे नफीस नगर में तक़रीबन आस पास जी तक़रीबन 10 खां 15,000 जी आबादी आहे। उहो तक़रीबन सभु माण्हू जेका आहिनि पाणी परे परे खां भरे अचण जे लाइ मजबूर आहिनि। इन करे बराए महिरबानी असीं चूंडियल नुमाइंदनि खे चऊं था त इहा जेकी असांजी 8 साल अॻु में 2 करोड़ जी स्कीम ठही ऐं नाकारा थी चुकी, बराए महिरबानी करे इनखे आबाद करे हलायो वञे ताकी असांखे सभिनीनि खे मुश्किल मां जान छुटी वञे। दोस्तों, असां वटि 2013 जी इलेक्शन में नफीस नगर में एक वाटर सप्लाई स्कीम मंजूर थी MNA मीर मुनवर खान तालपुर जी कोशिशुनि सां, जेका अॼु ॾींहं ताईं फ़ाल न थी सघी आहे। मीर साहब वटि असांजा नफीस नगर जा दोस्त फ़कीर फैज़ मोहम्मद यूसी बिलाराणी इंजीनियर खे चवां थो, इरिगेशन डिपार्टमेंट वारनि खे चवां थो, हेल्थ वारनि खे चवां थो, बहरहाल अॼु ॾींहं सूदी को बि उन जो खड़तेल न निकितो आहे। नफीस नगर जा रहवासी आहियूं, हिते तक़रीबन सुठी आबादी आहे ऐं हीअ 8 साल अॻे जेको असांजो वाटर सप्लाई ठही स्कीम, इहा जी का बि असांखे सहूलियत कोन मिली आहे। हिते पाइप लाइनूं विछाए विया खाम खाजो, हेठि सड़ी वयूं आहिनि ऐं पाणी दिन में का शइ कोन्हे। हींअर असां वटि हिकिड़ो कचो खॾो आहे जंहिंमां पाणी भरींदासीं, उहो बि 8 ॾींहं थिया आहिनि सुकी वियो आहे ऐं उन में गंदो पाणी हले पियो। असां पाण शहर वारनि थोरी करे पोइ उन ते खाटी बाटी करायूं था, उहा बि हींअर ख़तमु थी आहे। हाणे पाणी मुकमल ख़तमु थी वियो, जर जो पाणी असांजो खारो आहे ऐं असांजो महिरबानी करे नुमाइंदा हुजनि। कैमरामैन सैद मोहम्मद शाह सां गॾु अकरम चांडियो, मेहरान TV न्यूज़ नफीस नगर।